एगो दमादो सर अपना सास के लेके भागल बा। का का है भोसरिया कति सुंदर कान लगा के रे अपना बाप के गान सुनता रे। जो घर में जो सर कान लगा के सुनता। ए सुना ना बुढ़ा ढेर लबर लबर बोला तारा ओ में के रहती न तो कहियो तोरा मुंह पर छिया करा के चल गए रहती। है भोसरिया कहां का बोला के ते सोचा समझ रही थी। चल जा घर में ना तो 4 बार दे हम ये ठीक हो जाई। ए बुढ़ावे इतने गान में दम हो ना तो तेका छू के दिखा दे मारबो लात के फुटबॉल लेके हवा में उड़ जाइबे। बाबा तू है सुनो हम जातनी हो हमरा बड़ा काम बा। ए बबू दुकान दे खैनी नहीं खाऊ के जई ह। चाचा तू अपन खैनी तू है खा। एगो बात सुन लो तोहरो दामाद सरवा महीना में 4-5 बेर तोरा घरे आ जाले सोच समझ के। ना बाबू ऐसा बात नहीं के हमरा ऐसा मरद के रहते हुए ऐसा काम ना होई। ए भोसरिया दुकान के घर में रहे मैनी मुरठा बांध के अपने आप के मरद बुझा तारा दोगले कहे के। अच्छा भोसरो आज रात के देखा तो मार दांगी ना लौंगी मरचानी भगभकाऊंगी तो तू ही याद करब भोसरो। बेटा दिन भर मोबाइले देखबे कथी हो रे बुढ़िया। कथी हो जो बाजारे मेहमान जी आवत तारन खसी के मीठ 1 किलो ले ली है आ प्याज 1 किलो ले ली है आ गरम मसाला ले ली है धनिया पत्ता ले ली है औरो कथी और तो अपना बाप के गार ले ली। अच्छा ठीक बा पैसा दे। ठीक बा हई ले पैसा आ जल्दी आ मेहमान जी आवते होई है। 300 के तो मीटे हो जाता है। औरो दे अब कथी करू उतने से तो हो जाता दे 50 रुपया वो ले दोगला के बेटा घर जल्दी अब हो जाता हूँ। हाँ आ सुन निमन निमन मीट कटवाई है। ठीक बा माई मेहमान ला नू खोसी के आरो ले ले जो हे दीदिया जी केने बानी तई निकलू ना बहरी। कौन चिल्लात तेका देखी अच्छा तू बारू अब भीतर कैसे कैसे आ जाइलू हां बैठा और सब बतावा ना समाचार ठीक बानू। का समाचार कहीं है दीदिया जी इतना ना गांव के रीति रिवाज खराब चलता मत पूछी। काहे ऐसे बोला तारू ए कनिया फेन कोनो छौड़ा छौड़ी भागल बा का। ना है दीदिया छौड़ा छौड़ी ननु भागल है झगड़ुआ निपुतारा अपना पतोइये के लेके भाग गइल बा। साचो भाग गले का ए कनिया। हां जाए द उ झगड़ुआ निपुतरा दोगला बड़ा छिनार रलख। जब जात रहली ना दुकान में सामान खरीदे तब एक सूरा टुकुर टुकुर ताकत रहल। का कहीं है दीदिया जी छीना छीनी तो भागिए गेला गांव के नाम हंसवा के रख